पंचायती राज एक्ट दे तैह्त जम्मू कश्मीर च थ्री टीयर जेह्ड़ा सिस्टम लागू कीता गेदा ऐ, उसगी मजबूत बनाने गित्तै प्रधानमंत्री ते केंद्रीय गृह मंत्री होरें खास तौर पर केई चाल्ली दियां जेह्ड़ियां योजनां हियां, उसगी लागू बी कीता। और उंदी इ'यै मंशा ही कि इ'नेंगी इन्ना मजबूत कीता जा तां जे ख'लके स्तर उप्पर जेह्ड़ी राजनीति ऐ और जेह्ड़ी ताकत ऐ, ओह् ख'लके स्तर तकर, लोकें तकर पुज्जै। बीडीसी बने, पंचैतां बनियां, इसदे इलावा डीडीसी बने। पर अज्ज दिक्खने च आवा करदा ऐ कि एह् किन्ने ताकतवर न, उसदा निक्की हारी मसाल जेह्ड़ी ऐ, ओह् कल तुसें गी डोडा च लब्भी गेई। डोडा दे जेह्ड़े डीडीसी दे चेयरपर्सन न, उ'नेंगी शो काज नोटिस जेह्ड़ा ऐ, ओह् जारी करना पेआ। कारण केह् ऐ, केह् होआ करदा ऐ, इस सरबंधा च गल्लबात करा करने आं। साढ़े कन्नै अनिल शर्मा होर न, जेह्ड़े आल जम्मू कश्मीर पंचायत कांफ्रेंस दे संस्थापक न, अध्यक्ष न। तो शर्मा साहब, केह् होआ करदा ऐ? ताकतां जेह्ड़ियां न, ओह् केह् करा करदियां न तुं'दी? दिक्खो सागर साहब, बड़ा गंभीर और डोडा दे संदर्भ च। बड़ा गंभीर मसला ऐ कि पंचायती राज इंस्टीट्यूशन जेह्ड़ा ऐ, तकरीबन इसलै कोई 35,000 लोकें दे चुने दे नुमाइंदे दा इंस्टीट्यूशन ऐ और बहुत बड्डा इंस्टीट्यूशन ऐ। इस बेल्लै जम्मू कश्मीर दे अंदर अगर दिक्खेआ जा, इक पंचायती राज इंस्टीट्यूशन ही वाहिद इक ऐसा इंस्टीट्यूशन ऐ जेह्ड़ा पूरे सिस्टम गी चला दा, जि'नें लोकें गी संभाले दा। लेकिन बड़ा अनफॉर्चुनेट ऐ, अज्ज असें इक मेन इक लीडिंग न्यूज़पेपर दे फ्रंट लाइन उप्पर दिक्खेआ कि इक खबर आई सवेरे कि भाई कल डीडीसी चेयरपर्सन जेह्ड़े न डोडा दे, और ओह् है बी भारती जनता पार्टी दे। बिल्कुल, ओह् हैन बी बीजेपी दे। और चुने दे नुमाइंदे, ओह् डीडीसी चेयरपर्सन, जिंदे कोल सरकार दी तरफा दा मिनिस्टर ऑफ स्टेट दा दर्जा बी उ'नेंगी प्राप्त होए दा। और डीडीसी डोडा जेह्ड़े न, कौंसल दे सैक्रेटरी मन्नेआ जंदे न, सीईओ मन्ने जंदे न, उ'नेंगी शो काज नोटिस जेह्ड़ा ऐ, ओह् डीडीसी चेयरपर्सन ने दित्ता। ओह् खबर एह् ऐ कि जेह्ड़ा नोटिस दित्ता, ओह् इस वास्तै ऐ कि जेह्ड़े मिनट्स ऑफ the meeting जेह्ड़े लिखने हे, ओह् डीडीसी ने अपनी मर्जी दे लिखे। जेह्ड़ा उत्थै चर्चा होई कौंसल दे अंदर, जेह्ड़े डीडीसी बैठे दे हे, डीडीसी चेयरपर्सन अध्यक्षता करा दे हे, जेह्ड़े ओह्दे च मिनट्स हे, जेह्ड़ा एजेंडा इंदा हा, ओह् निं रखोआ। एजेंडा जेह्ड़ा ऐ, ओह् डीडीसी ने अपनी मर्जी दा रक्खेआ, एडीडीसी ने जेह्ड़ा ओह् अपनी मर्जी दा रक्खेआ। एह् बड़ा अनफॉर्चुनेट ऐ, क्योंकि अगर इंस्टीट्यूशन इक बने दा ऐ, बिल्कुल। अगर इक इंस्टीट्यूशन बने दा ऐ और इंडा बड्डा इंस्टीट्यूशन ऐ, और इस इंस्टीट्यूशन उप्पर गल्ल साढ़े माननीय, सम्माननीय, आदरणीय प्रधानमंत्री जी फखर कन्नै करदे न। बिल्कुल। और साढ़े माननीय, सम्माननीय गृह मंत्री जी जेह्ड़े न, हून पिच्छे जे पिछले दिन इत्थै जम्मू आए दे हे, उ'नें बी आखेआ कि 35,000 चुने दे नुमाइंदे दा इंस्टीट्यूशन जम्मू कश्मीर दे अंदर चला दा। बिल्कुल। और उसी अस पूरी सपोर्ट करा दे आं। लेकिन अगर ग्राउंड पर दिक्खेआ जा ते सागर साहब, केह् सपोर्ट होआ दी? और अपना गै बीजेपी दा गै डीडीसी चेयरपर्सन, बिल्कुल। अगर डीडीसी चेयरपर्सन बीजेपी दा खज्जल होआ दा, ओह्दी कोई गल्ल नहीं सुना दी अफसरशाही, ते जेह्ड़े बाकी आह्ले अपोजिशन आह्ले न जां जेह्ड़े आजाद न। आजाद न जां बाकी पॉलिटिकल पार्टियें दे न, उंदा केह् बना दा इस बेल्लै? इक गल्ल। दूआ नंबर, एह् ते थर्ड टीयर दी गल्ल ऐ, मतलब एह् तुस आखी सकदे ओ कि त्रीया टीयर, ओह्दा डीडीसी चेयरपर्सन, बिल्कुल। अगर कंप्लेन करा दा, ओह्दी कोई नहीं सुनवाई होआ दी। ते जनाब, जेह्ड़े साढ़े जेह्ड़े सरपंच आं, जेह्ड़े मेरे आह्ला लेखा लोक सरपंच न, पंच न, मेरे आह्ला लेखा कोई बीडीसी न, इंदे लोकें गी कौन पुच्छा दा? अज्ज तुस दिक्खो, तिन्नों टायरें दे इंस्टीट्यूशन जेह्ड़े न, अफसरशाही कोला तंग पेदे न। उ'नें इ'यां इक अत्थरू निं हैन कड्ढा दे, बाकी सब किश करा नेईं, अत्थरू बी कड्ढा दे। दिक्खो ना, इ'नें अत्थरू गै कड्ढे ना, इक किस्म दे शो काज नोटिस कड्ढे दे अत्थरू गै न ना। मतलब, इक डीडीसी चेयरपर्सन मीटिंग गी हालांकि मीटिंग चेयरपर्सन ने सद्दनी चाहिदी। चेयरपर्सन ने मीटिंग, दिक्खो, जेह्ड़ा साढ़ा कनूनी तौर पर जेह्ड़ा ऐ, ओह् डीडीसी चेयरपर्सन ही मीटिंग बुलांदा ऐ। लेकिन अगर एडीडीसी ने बी मीटिंग बुलाई दी, केईं बारी ऐसा होंदा जेह्ड़ा सैक्रेटरी होंदा उसी चेयरपर्सन बी आखी सकदा भी मीटिंग कॉल करो, क्योंकि जि'यां ब्लाक डेवलपमेंट काउंसल ऐ, ओह्दी जेह्ड़ी मीटिंग कॉल करनी होंदी ऐ, कंसेंट जेह्ड़ी ऐ बीडीसी कोला लैनी होंदी, लेकिन जेह्ड़ी कॉल करनी होंदी ओह् बीडीओ ने करनी होंदी ऐ। लेकिन जेह्ड़े मिनट्स ऑफ मीटिंग, जेह्ड़ा एजेंडा तय करना ऐ, ओह् एजेंडा कु'न्नै तय करना? काउंसल ने, काउंसल ने। लेकिन उत्थै काउंसल दे एजेंडे गी, ओह् उं'दा आखना एह् ऐ डीडीसी दा कि साढ़े एजेंडे गी दरकिनार कीता गेआ, ओह् मिनट्स ऑफ मीटिंग नेईं लिखे गे, मिनट्स ऑफ मीटिंग होर लिखे गे। और एह्दा शो काज नोटिस जेह्ड़ा उ'नें डिप्टी कमिशनर गी लिखेआ ऐ, एह्दे च सागर साहब बड़ी सारी चीजें दी कुताही ऐ। जिस बेल्लै डीडीसी दे इलैक्शन होए हे, नोटिफिकेशन होई ही, बतौरे प्रेसिडेंट ऑल जम्मू कश्मीर पंचायत कॉन्फ्रेंस असें एह् सवाल पुट कीता हा, असें एह् सवाल उठाया हा कि जेह्ड़ा डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसल सरकार ने बनाई ऐ, एह् ही गलत बनाई ऐ। जम्मू कश्मीर दे अंदर पंचायती राज इंस्टीट्यूशन च त्रै टेयर पेदे हे, ओह्दे बाद त्रियें टेयरें दा सिस्टम बने दा हा। इत्थै District Planning and Development Board हा त्रीया टेयर। अच्छा। District development and planning board, ओह्दे च जेह्ड़ा डिप्टी कमिशनर ऐ उसी सैक्रेटरी रक्खेआ गेआ हा काउंसल दा, लेकिन उसी दर्जे गी घटाइयै उसी डाउन कीता गेआ दर्जे गी, और ओह्दी जगह डीडीसी जेह्ड़ी ऐ, डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट काउंसल जेह्ड़ी बनाई। असें उस बेल्लै गै आखी, लेकिन जेह्ड़े डीडीसी पार्टी, पॉलिटिकल पार्टियें दी तरफा दा जेह्ड़े बने दे हे जां बनने गी जा करदे हे, ओह् उ'नें सारें सोचेआ कि अनिल शर्मा ते इ'यां गै बोला दा ऐ। लेकिन इ'नें लोकें उस बेल्लै कानून दी कताब, पंचायती राज एक्ट 1989 नहा पढ़े दा, एह् में दावे कन्नै आखना, और ना ही इ'नें पढ़े दा हा 73rd दी क्लाजां, ओह्दे पैरामीटर्स केह् न 73rd दे, ओह् बी इ'नें नेईं पढ़े दे। अगर पढ़े दे होंदे ते एह् फार्म भरने कोला पैह्ले जरूर इस गल्ल गी आवाज चुकदे कि डिस्ट्रिक्ट प्लानिंग डेवलपमेंट बोर्ड साढ़ा कॉन्स्टिट्यूट करो, डिप्टी कमिशनर गी काउंसल दा सैक्रेटरी बनाओ, जेह्ड़ा कि स्हेई तरीका ऐ। तुसें उसी let down कीता, तुसें उसी डिप्टी कमिशनर दा जेह्ड़ा ओह् एडीडीसी पर लेई आंदा। जिसलै तुसें एडीडीसी पर लेई आंदा ते थुआढ़ी पावर गी कमजोर कीता ना। जिसलै थुआढ़ी पावर गी कमजोर कीता जनाब, अज्ज ओह्दा नतीजा थुआढ़े सामने ऐ। शर्मा साहब, जम्मू कश्मीर च जेह्ड़ी सरकार ऐ, ओह् केंद्रीय गृह मंत्रालय दे हेठ औंदी ऐ। क्या तुसें गी लगदा ऐ कि केंद्रीय गृह मंत्रालय दे जेह्ड़े दिशा निर्देश न, खास तौर पर पंचैती राज गी लेइयै, उ'नेंगी बी अफसरशाही नेईं मन्ना करदी? देखिए सागर साहब, जित्थे तक साढ़े केंद्रीय गृह मंत्री जेह्ड़े न अमित शाह साहब, उंदा बिल्कुल साफ क्लियर आखना ऐ और स्पष्ट तौर पर आखना ऐ कि जम्मू कश्मीर दे अंदर पंचायती राज इंस्टीट्यूशन मुकम्मल तौर उप्पर काबज होना चाहिदा और जम्मू कश्मीर दे अंदर अफसरशाही नेईं होनी चाहिदी। लेकिन कुतै ना कुतै कोताहियां जम्मू कश्मीर दी एडमिनिस्ट्रेशन च अज्ज हैन। अज्ज बिल्कुल क्लियर एह् लब्भा दा ऐ कि एह् इक एग्जाम्पल ऐ सागर साहब, अगर बीजेपी दा डिस्ट्रिक्ट चेयरपर्सन गी नेईं एडीडीसी मन्ना दा, ते सरपंच गी कौन पुछदा होना? मतलब, एड्डा बड्डा इंस्टीट्यूशन ऐ, अज्ज 4000 कोला मते सरपंच चुने दे नुमाइंदे न, जेह्ड़े 27,000 कोला ज्यादा पंच चुने दे न, एड्डा बड्डा इंफ्रास्ट्रक्चर बने दा ऐ, उस इंफ्रास्ट्रक्चर अज्ज बलि लग्गा दा। कोह्दी बलि लग्गा दा? एह् अफसरशाही दी बलि लग्गा दा। लेकिन ओह् नेईं लग्गना चाहिदा। अस हमेशा इस गल्ल उप्पर अस बोलने आं, गल्ल करने आं, मजबूती कन्नै गल्ल करने आं कि भाई, अफसरशाही खत्म होनी चाहिदी, पंचायती राज इंस्टीट्यूशन और जेह्ड़े साढ़ी अर्बन लोकल बाडी दा इंस्टीट्यूशन ऐ इलैक्टेड, ओह् बी जमीनी सतह उप्पर काबज होना चाहिदा। चुनियै तुस आए, तुसें गी लोकें इलैक्ट कीता। मेरे एरिये दे बिच, मसाल तौर उप्पर, मेरे एरिये च कोई जज साहब रिटायर रौंह्दे न, मेरे एरिये च कोई डीजीपी रिटायर रौंह्दे न, में जित्थूं दा सरपंच आं, उ'नें मिगी मतदान कीते दा। बिल्कुल। इक डीजीपी लैवल दा बंदा मिगी वोट पा दा, इक चीफ सैक्रेटरी लैवल दा बंदा मिगी वोट पा दा, इक किसान बी वोट पा दा, इक मजदूर बी वोट पा दा, पढ़े लिखे दा बी पा दा, डाक्टर पा दा, वकील पा दा, मिगी वोट पा दा। ते एह्दा मतलब ऐ, उ'नें जेह्ड़े डाक्टर, वकीलें, जज्जें जेह्ड़ा असेंगी चुनेआ, लोकें चुनेआ, ते तुस उ'नेंगी, उं'दे फैसले गी गलत कंसीडर करा दे ओ ना, तुस उं'दे फैसले पर जेह्ड़ा आनाकानी करने दी कोशिश करा दे ओ, अफसरशाही। इस वास्तै एह् अफसरशाही जेह्ड़ी ऐ, ओह् उ'न्नै जम्मू कश्मीर दे अंदर बेड़ा गर्क करने पर जेह्ड़ी ऐ, ओह् अफसरशाही लग्गी दी ऐ। चुने दे नुमाइंदें गी अपनी मर्जी दा कम्म नेईं करने दे पिच्छे कुछ अफसरशाही ऐसी ऐ, कुछ अफसर, मैं सारे अफसरें दी गल्ल नहीं करा ना। बिल्कुल, बिल्कुल। कुछ अफसर, सारे अफसर नहीं है सब, बहुत अच्छे साढ़े principal, commissioner secretary, commissioner secretary कुछ ऐसे न साढ़े, बहुत बेहतरीन कम्म करा दे, बहुत अच्छा कम्म करा दे। ओह् सवेरे 10 बजे कोला लेइयै रातीं 12 बजे तक कम्म करा दे। ऐसी गल्ल नहीं है कि सारे अफसर गलत न, लेकिन कुछ अफसर ऐसे न, उंदी एरोगेंसी, उंदा जेह्ड़ा अपना मजाज ऐ, उस मजाज कोला ओह् बाज नहीं आवा दे। अच्छा। और ओह् इस सिस्टम दी तबाही करा दे। शर्मा साहब, तुस अध्यक्ष ओ जम्मू कश्मीर जेह्ड़ी पंचायत कांफ्रेंस ऐ, ठीक ऐ, तुसें गी लगदा ऐ कि हून समें आई चुके दा ऐ कि पंचायती राज एक्ट च तरमीम कीती जा? दिक्खो, पंचायती राज एक्ट दे बिच बड़ी सारियां तब्दीलियां बी आइयां, लेकिन मैं टीएसएल दे माध्यम कन्नै की के जेह्ड़ा एह् चला करदा ऐ, दाऽ पेच चला करदा ऐ। बिल्कुल, तुस ठीक गल्ल करा दे ओ। मैं टीएसएल दे माध्यम कन्नै गुजारिश करना, क्योंकि टीएसएल जेह्ड़ा साढ़ा जम्मू दा इक मेन वेब पोर्टल ऐ और इक न्यूज़ घर, इक आखी सकने, न्यूज़ रूम आखी सकने, इक अच्छा ऐ, जिसी जम्मू कोला लेइयै कश्मीर और कश्मीर तों लेइयै दिल्ली और दिल्ली तों लेइयै फारन तक लोक दिक्खा दे न इसलै। 1 मिलियन कोला ज्यादा थुआढ़े व्यूअरशिप जेह्ड़ी ओह् ऐ। मैं इक गल्ल जरूर आखङ, थुआढ़े माध्यम कन्नै गुजारिश करङ, आदरणीय प्रधानमंत्री जी कन्नै और आदरणीय होम मिनिस्टर साहब अग्गें गुजारिश करङ कि जम्मू कश्मीर दे साढ़े लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा साहब कोल लेजिस्लेचर पावर नेईं ऐ, क्योंकि साढ़े लेफ्टिनेंट गवर्नर न, ओह् कुतै कानून बनाई निं सकदे, ना तब्दील करी सकदे। पार्लियामेंट जेह्ड़ी ऐ, ओह् इस बेल्लै तब्दील बी करी सकदी और कानून बनाई बी सकदी। मेरी गुजारिश एह् ऐ कि जम्मू कश्मीर दे अंदर थर्ड टायर दे बिच अमेंडमेंट कीती जा और दोबारा जम्मू कश्मीर दे अंदर district planning development board constitute कीता जा। तुस दिक्खेओ, जिस दिन जम्मू कश्मीर दे अंदर district planning development board constitute होई जाग, सागर साहब, उस्सै दिन अफसरशाही दा जेह्ड़ी अद्धी हवा जेह्ड़ी ओह् निकली जानी ऐ। क्योंकि डिस्ट्रिक्ट प्लानिंग डेवलपमेंट बोर्ड जेह्ड़ा ऐ, ओह् ऐसा बोर्ड होना ऐ कि उ'नें प्लान बी बनाने, प्लानिंग बी उ'नें करनी, एग्जीक्यूट बी उ'नें करवाना, सारा सिस्टम उं'दे कोल होना। और डिप्टी कमिशनर जेह्ड़ा कंसर्न डिस्ट्रिक्ट दा जेह्ड़ा होना ऐ, उस जेह्ड़ी डिस्ट्रिक्ट प्लानिंग डेवलपमेंट बोर्ड जेह्ड़ा होना ऐ, उस बोर्ड दा सैक्रेटरी होना। तो इस वास्तै एह् अमेंडमेंट होना इस बेल्लै बड़ी निहायत जरूरी ऐ, अगर पंचायती राज इंस्टीट्यूशन गी बचाना ऐ, क्योंकि साढ़ा सारें कोला उच्चला टायर जेह्ड़ा ऐ, ओह् थर्ड टायर ऐ। अगर त्रीया टायर गै रोआ दा ऐ, ते फर्स्ट टायर ने ते कुत्थै पुच्छना? हां, बिल्कुल। उसी ते नलका खोलने आह्ला बी निं पुच्छग। अगर त्रीये टायर गी, जेह्ड़ा बोस ऐ साढ़ा, मतलब इस इंस्टीट्यूशन दा बोस ऐ डिस्ट्रिक्ट चेयरपर्सन। और कागदें पत्तरें दी बड़ियां पावरां उं'दे कोल। दिक्खो ना, मैं तुसें जनाब इक गल्ल आखी, अगर बोस करला दा ऐ, बोस रोआ दा ऐ, ते साढ़े जे जेह्ड़ा कार्यकर्ता दा जां पिच्छे जेह्ड़े फर्स्ट टायर आह्ले बैठे दे न, उं'दा केह् बनग? ते इस वास्तै एह्दे च अमेंडमेंट करने दी जरूरत ऐ। और दोबारा जेह्ड़े इलेक्शन जिसलै बी थ्री टायर दे जम्मू कश्मीर च होङन, कम से कम उस बेल्ले तक एह् सिस्टम स्ट्रीमलाइन होए दा होए और अफसरशाही जम्मू कश्मीर दे अंदर खत्म होई दी होए। शर्मा साहब, हुन तुं'दे आह्ले उधर औने आं। तुं'दे बी सरपंच जेह्ड़े न कि रोआ करदे न, ओह् आखदे न, "भाई, केईं कम्म ऐसे न जेह्ड़े अस उस प्लान च पान्ने आं, ओकड़े मंजूर निं होंदे, और जित्थै नेईं जेह्ड़ी चीज चाहिदी होऐ, केईं बारी ओह् मंजूर होई जंदी ऐ।" ते उत्थै बी इ'यै दाऽ पेच गै चला करदा। बिल्कुल ठीक ऐ, सरपंच साहबान साढ़े जेह्ड़े न, ओह् ठीक आखदे। दिक्खो, इक एग्जाम्पल अज्ज मिली ना सारें गी, एग्जाम्पल मिली गेई ना कि इक जेह्ड़ा थ्री टायर दा बोस ऐ, डिस्ट्रिक्ट चेयरपर्सन, अगर ओह् रोआ दा ऐ, करला दा ऐ, ओह्दी गल्ल ओह्दी गल्ल निं मनोआ ओह्दी गल्ल निं। पिछले दिन असें दिक्खेआ कि किश्तवाड़ दे जेह्ड़े चेयरपर्सन, ओह् जेह्ड़े न, ओह् बी इस्सै लाइन उप्पर गल्ल करा दे हे कि एडमिनिस्ट्रेशन गल्ल निं सुनदी। ते मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि एह् सरपंच जेह्ड़ा, ओह् फर्स्ट टायर ऐ। दिक्खो, सरपंच जेह्ड़ा ऐ, ओह् इक सोशल एक्टिविस्ट बी ऐ। सरपंच जेह्ड़ा ऐ, ओह् इक, तुस आखी सकदे कि लोकें दा सेवक, थम्म ऐ, महाराज। थम्म ऐ, ग्रां दा। ग्रां दा। ग्रां दा थम्म अपनी पंचायत दा थम्म अपनी पंचायत दा थम्म ऐ। और हर चीजा पर ओह्दी नजर होंदी ऐ। और इक चीज तुसें दस्सां, जेह्ड़ा साढ़ा पंचायती राज एक्ट ऐ, अगर सारें कोला ज्यादा इंपावर ऐ ना, ओह् सरपंच ऐ, पंचायत ऐ। खाली सरपंच नेईं, पंचायत, पूरी पंचायत, सत्त पैंच ते इक सरपंच। अगर एह् इक मुट्ठ होइयै बैठन, इक मुट्ठ होइयै गल्ल करन, इक मत कन्नै फैसले करन, ते जनाब, चीफ सैक्रेटरी बी उं'दे फैसले गी कीते गी नेईं मोड़ी सकदा। एह् मेरा आखना ऐ। मैं पंचायती राज एक्ट दी पूरी पूरी स्टडी कीती दी ऐ, लेकिन एह् ऐ कि जेह्ड़ी पॉलिटिकल पार्टियें कन्नै जिसलै इ'नेंगी पंचायती राज इंस्टीट्यूशन गी जोड़ेआ जंदा, और मेरे ते इ'यै सारें अग्गें आखना कि नॉन पॉलिटिकल सिस्टम च पंचायती राज इंस्टीट्यूशन गी रौह्ना चाहिदा। और में एह् बी आखङ कि भामें ओह् फर्स्ट टीयर होए, सैकंड टीयर होए, थर्ड टीयर होए, इसी पार्टी मैंडेट उप्पर इलेक्शन ही नहीं होनी चाहिदी। बिल्कुल, बिल्कुल। एह् इक साढ़ा ग्राएं दा अपना इंस्टीट्यूशन ऐ, एह् सैल्फ गवर्नमेंट ऐ, इसी रौह्न देओ लोकें कोल। इसी पार्टियें कन्नै की तुस बार-बार जोड़दे ओ? की तुस आखदे ओ कि एह् डीडीसी दे मैंडेट बंडने, एह् बीडीसी दे मैंडेट बंडने, एह् सरपंच दे मैंडेट बंडने? एह्दे कन्नै बेड़ा गर्क होआ दा इस इंस्टीट्यूशन दा। इसी रौह्न देओ आजाद, इसी लोकें दे हत्थ रौह्न देओ। ग्राएं दे लोक जिसी फैसला करङन जेह्दे हत्थ, ते ओह्दे चलन देओ। अज्ज कुसै गी वोट मंगा दे, जिसलै पार्टियां डीडीसी दे इलेक्शन होए ते कोई फारूक साहब दे नांऽ पर वोट मंगा दा, कोई महबूबा मुफ्ती मैडम दे नांऽ पर मंगा दा, कोई राहुल गांधी दे नांऽ पर वोट मंगा दा, कोई बीजेपी दे नांऽ कोई बीजेपी दे नांऽ पर, कोई प्रधानमंत्री साहब दे नांऽ पर, कोई होम मिनिस्टर साहब दे नांऽ पर वोट मंगा दा। मेरा आखना मतलब एह् ऐ कि कुसै दे नांऽ पर वोट मंगने दी जरूरत केह् ऐ? तुसें ग्राएं दे अंदर इलेक्शन करवा देओ, इसी रौह्न देओ नॉन पॉलिटिकल। एह् पूरे इंस्टीट्यूशन गी गै नॉन पॉलिटिकल इंस्टीट्यूशन जेह्ड़ा ओह् बनन देओ। और कोई पार्टी मैंडेट एह्दे च नहीं होना चाहिदा। आजाद कैंडिडेट होन, अपनी मर्जी कन्नै कम्म करन, जेह्ड़े जेह्ड़े लोक अग्गें आन, अच्छे लोक अग्गें आन, लोक आपे चुनदे अच्छे लोकें गी। हां शर्मा साहब, जिस बेल्लै बी दूर दरेडे दे इलाकें च अस जाचै तां सरपंच दी इ'यै शकैत होंदी ऐ कि माइनिंग बड़ी होआ करदी ऐ। जी। और उं'दा एह् बी आखना ऐ कि जिस बेल्लै अस जिला प्रशासन कन्नै गल्ल करने आं तां लक्ख बारी शकैत करने दे बावजूद बी साढ़ी गल्ला आह्ली बक्खी कोई ध्यान नेईं दित्ता जंदा। ते फ्ही केह्ड़ी 28 मैह्कमे तुं'दे थल्लै? सागर साहब, जित्थे तकर गल्ल एह् ऐ कि साढ़े सरपंच जां पंच बड़ी कोशिश करा दे न माइनिंग माफिया उप्पर लगाम बज्झै, लेकिन कोई सुनवाई नहीं ऐ। और रोआ करदे न ओह्। और अज्ज तुस सागर साहब, म्हीना जुलाई, अगस्त, एह् 3 म्हीने जेह्ड़ी ऐ, एह् साढ़ी माइनिंग जेह्ड़ी ऐ, तवी होऐ, खड्ड होऐ, दरेआ होऐ, चन्हां होऐ, चाहे जम्मू तवी ऐ, एह्दे च बंद होंदी कीती दी। एह्दे च तुस चन्हाब, उज्ज, उज्ज, बसंतर, सारे गै जम्मू कश्मीर दे अंदर जिन्ने बी नाले हैन, एह्दे च बंद होंदी कीती दी, जिनेंगी इ'नें ब्लाक जेह्ड़े अलाट बी कीते दे, ओह्दे च बी बैन होंदा कि एह् 3 म्हीने तुस माल नेईं चुक्की सकदे, 2 म्हीने जां 3 म्हीने कुछ ऐसा इ'नें रक्खे दा। लेकिन अज्ज बी माल चुकोआ दा। और तुस आनवर्ड सागर साहब उधमपुर कोला चली आओ, उधमपुर जेह्ड़ी तवी सूरज पुत्री जिसी आखने, उधमपुर दा तुस शुरुआत करो, उधमपुर, रियासी चली आओ, उधमपुर चली आओ, उधमपुर कोला लेइयै जम्मू तक आई जाओ, तुस तवी आह्ले इलाके दे थल्ले चली जाओ, तुस उज्ज दरेआ चली जाओ, जां तुस कठुए चली जाओ, सांबे चली जाओ, तुस रजौरी चली जाओ, पुंछ चली जाओ, है ना? हर इक जगह तुस दिक्खो कि माइनिंग माफिया जेह्ड़ा ओह् अपना कम्म करा दा और धड़ाधड़ कम्म करा दा। और सागर साहब, तुसें मजे दी इक दो गल्ल होर सनां, कुछ क्रैशर कुछ ऐसे बी हैन, कुछ ते अपने पेपर वर्क पूरे कंप्लीट करियै चला दे, कुछ ऐसे न जेह्ड़े बगैर बिजली दे कनैक्शन दे बी क्रैशर चला दे। बिल्कुल। जिनें बिजली दा 20-20, 25-25 लक्ख रपेआ, 30-30 लक्ख रपेआ देना, ओह् बी चला दे। और सागर साहब, मजे दी गल्ल एह् ऐ, 5000 रपेऽ कोला उप्पर कुसै दा अगर प्राइवेट कुसै दा अगर घर अगर बिल आई जा ना, ते बिजली आह्ले कुंडी कट्टने गी चली जंदे। 5000 कोला उप्पर। ते जिंदा 25 लक्ख रपेआ बैलेंस ऐ, उंदी कुंडी नहीं कटोंदी। ओह् की के उंदी अप्रोच उप्पर ऐ ना। बिल्कुल। ओह्दे कोला एक्सियन बी डरदा, चीफ इंजीनियर बी डरदा, है ना? ते एह् तबाही केह्दी होआ दी? साढ़े थुआढ़े टैक्स पे मनी दी तबाही होआ दी। और जनाब, अपने क्रैशरें आस्तै बक्ख-बक्ख अपने-अपने ट्रांसफार्म लाए दे बधिया तरीके कन्नै। जेह्ड़ी कुंडी इक बाह्रा दा जा दी, इक जेह्ड़ी ओह्दे चा जा दी, मीटरे चा, मीटरे आह्ली बंद पेदी ते बाह्रे आह्ली कुंडी चला दी। बिल्कुल, बिल्कुल। समझी गे गल्लै गी? और जनाब, इन्नी तबाही होआ दी ऐ, इन्नी तबाही होआ दी ऐ, पुच्छने आह्ला कोई नहीं। अगर कोई सरपंच, पैंच, बीडीसी, डीडीसी कोई पुछदा ऐ और उसी दबाया जंदा, उसी किसे ना किसे तरीके कन्नै फसाया जंदा। ओह्दी हालत डोडे आह्ला लेखा होई जंदी। ओह्दी डोडे आह्ला लेखा हालत होई जंदी। ते इस वास्तै एह् बड़ी सारियां चीजां न। में थुआढ़े माध्यम कन्नै गुजारिश करङ अपने ऑनरेबल जेह्ड़े न साढ़े लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा साहब अग्गें बी, साढ़े जेह्ड़े न चीफ सैक्रेटरी उं'दे अग्गें बी गुजारिश, बड़े ईमानदार अफसर न साढ़े, उं'दे अग्गें गुजारिश करङ कि थल्ले आह्ले अफसरें पर लगाम लगाओ, इं'दे पर लगाम, क्योंकि जेह्ड़े क्रैशर बगैरा दे जेह्ड़े नंबर होंदे न, एह् एडब्ल्यू कोल होंदे न। एह् छोटे मीटर रीडर कोल जां कोई जेह्ड़े छोटे होंदे इंस्पैक्टर, इं'दे कोल नहीं होंदे, बड्डे नंबर होंदे। एह् एडब्ल्यू इ'नेंगी दिखदा, नंबरें गी। और एह् जेह्ड़े बड्डे अफसर न, उ'नें एडब्ल्यू गी पुच्छन कि भाई तुसें उस जगह अगर कोई क्रैशर चला दा ऐ, उस जगह कोई होर कोई प्लांट चला दा ऐ, उस जगह कोई गल्ल चला दी ऐ कि भाई उसी दिक्खो, दिक्खो उत्थै क्या ओह्दा पैसा आवा दा। जनाब, मिगी इक गल्ल सनाओ, अस अगर चार लाटू ते फ्रिज ते टीवी लाए दा घर, जां मते कोला मता लाटू बी 10-10 वाट दे। 10-10 वाट। एह् लाए दे ते जनाब बिल आवा दा 2000, ते जेह्ड़ा क्रैशर 24/7 चला दा, 24 घैंटे बड्डी बड्डियां मशीनां। बड्डियां बड्डे क्रैशर लाए दे, डबल क्रैशर, ट्रिपल क्रैशर जी। अजकल ओह् दूए थोड़े पराने क्रैशर रेह्दे निक्के निक्के, ते बड्डे बड्डे क्रैशर रेह्दे, रोजे दे 30-30 डैंपर कढदे न ओह् माल। ओह् क्रैशर जेह्ड़े चलदे जनाब, ते रोजे दा, म्हीने दा बिल आवा दा 16,000, 17,000। ओह् कि'यां आवा दा? ओह् इक कुंडी बाह्रा दा रक्खी दी ते छड़ी मीटरै आह्ली दस्सने गी रक्खी दी। हां, ते जेह्ड़ी कुंडी बाह्रा रक्खी दी, ओह् अपनी मर्जी कन्नै थोह्ड़ा रखोंदी ऐ। बस, ओह्दे च कुतै ना कुतै मलावट होई दी। हां, मलावट होई दी। बहुत बहुत शुक्रिया तुं'दा। केंद्रीय गृह मंत्री, प्रधानमंत्री ते जम्मू कश्मीर दे उप राज्यपाल होर हर बारी इ'यै गलांदे न कि पंचैती राज जेह्ड़ा सिस्टम ऐ, उसगी मजबूत कीता जाग, उसी ताकतवर बनाया जाग। पर जम्मू कश्मीर च पंचैती राज जेह्ड़ा चला करदा ऐ जां पंचैती राज एक्ट जेह्ड़ा ऐ, किन्ना मजबूत ऐ, इसदी मसाल जेह्ड़ी ऐ, ओह् तुसेंगी डोडा च थ्होई गेई ऐ।